नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारण मंत्र मैं बतात हंव, जेन भाई प्रयोग करना है, ये 3 दिन के प्रयोग है। ये 3 दिन में दुश्मन खतम हो जाही। मंत्रो बताहूँ, एकर विधियो बताहूँ। एकर पहले ओकर विधि सुन। तोला एक ठा लींबू के पेड़ तलाश करना है। लींबू के पेड़ में फर रहना चाहिए। फर में दुश्मन के ओकर पैर के धुर्रा, मतलब मिट्टी, नींबू ला काटबे, मतलब फरे रहना चाहिए, वो फर में से काट दे, काटे बर दुश्मन के ओकर मिट्टी ला नींबू के अंदर खुसेर, ओकर धागा लेके नींबू ऐसे लपेट ले। एला 3 दिन करना है लगातार। 3 दिन करे के बाद वो तीनों ठन नींबू टोर ले, टोर के नान के ओला शमशान घाट में ले, अतना बड़ के मटका ले ले, मटका में ओकर फोटो, दू ठन अंडा, अउ ये तीनों नींबू, ओला खन के दाब दे। खन के दाबे के बाद लोहार जग तिलछुल बना, तिलछुल ला उही मेर गड़िया दे। जब तक तिलछुल रही, तब तक दुश्मन के ओकर खाना नहीं खा सके, मतलब मुंह बंधा जही, खाने नहीं खा सके, ओकर मुंह मतलब पूरा बंधा जही। एकर मंत्र बतात हूँ। अले बांस के धनुष बना ले, रूप बांस के नेर, सर भर तीरम, बल भर मारा, बरी ला टिप के मारा, मोर मारे मुगुर परे महादेव पर्वत, मोर मारे जा रे बरी परे। यही मंत्र आय। जय माँ काली।